माने 72 से 74 तक 2 साल के अंदर हमर 8-9 गो रचना वहाँ से प्रसारित मागधी में भेल। आ एकरा बाद फिर स्टाफ बदल गेल थी, खाए कमाए वाला हो गेल थी, तो हमहूँ महटिया देली। जी, हाँ। जी, ठीक है जी है। जी, कहानी के शीर्षक है सेनुर के परछाही। सेनुर के परछाही। ओह ओह, सुन के कितना खुशी बुझाल। बाबूजी बहरी से घूम घाम के आव हलन आ अइया से फुसुर फुसुर बतिया हलन, "एगो नीमन लइका के खोज में हिय। बढ़िया बर घर मिल जाए तो फुलमतिया के बियाह कर दिहूँ। हमनी के देह से यही एगो है ना, एकदम जवान हो गेल। कहूँ ऊंच नीच गोड़ पर जाए तो जिंदगी भर के अकलंक हो जाए।" बाबूजी के बात पर अइयो कितना ध्यान दे के कह हलक, "अपने ठीके कही छियै जी। घर में जवान बेटी रहला पर टोला पड़ोसा के आंख फूटैत रह है। देखू न, से दिन भरोसवा के फुआ कहत हल छौड़ी के देख के कि हाथी पोसले हथन चटान भर के बेटी, अब अभी तकले कुंवारे रखले हथन।" अय्या के बात सुन के बाबूजी खिसिया के कहलन, "तोरा से तो जवाबे न चले। कहला काहे ना कि निकाल दी हूँ छौड़ी के? का केकरो कपार पर है हमर छौड़ी? एगो टोहा मोहार बेटी है, जे सबक सरथा है एकरे से न पुरावेला है। यही हमरा ला बेटा बेटी दोनों है।" बाबूजी के बात सुन के हमर मन हरियर हो जा। वो घड़ी के बात हम का कहूँ, बियाह के बात केकरो बतियाइत सुन के गत्ते से हट जा हली वहाँ से और लुका के सुने लगा हली। का करती, सुने में तो बढ़िया लगा हल। बाकी अय्या कह हल कि बेटी जात के इतना ढीठ न होए के चाही। समय बीतैत गेल, समय बीतैत गेल। एक दिन बाबूजी और छोटका चाचा बहरी से अयलन आउ खुशी से हमर माथा पर हाथ फेरैत कहलन, "जा बेटी, अब तो तू अनकर धन हो गेला। हमनी सबके छोड़ के अपन घरे दुआरे चल जाएगा।" हम सुन के लजा गेली। दौड़ के भीतरे घर में भाग गेली। केवाड़ी के दोबा में से झांक के देखली। अय्या से बतियाइत सुनली कि हमर बियाह ठीक हो गेल है, अब इसमें जेठ में होएला है। केवाड़ी के दोंगा में से? केवाड़ी के दोबा, दोबा। दोबा में से? हाँ, केवाड़ी के दोबा में से। एक चीज हम पहले ही जरा बता दी हूँ, ये कहानी हमार 2700 शब्द में है अब। ठीक है, बढ़ा, सुनाओ ना, सुनाओ। समय के ध्यान माने डिस्टर्ब। समय सुनाओ ना अभी। चलो ठीक, हाँ। अच्छा, दूसर है कि माइक्रोफोन अगर अपन लोग बंद रखब तो वाइब्रेशन कम होते। जे घड़ी बोले के केकरो इच्छा हो तो वही घड़ी खाली माइक्रोफोन ऑन करूँ। हाँ, ठीक बात, ठीक बात, सही बात, सही। हाँ, ओकरा से वाइब्रेशन डिस्टर्बेंस कम हो जाते। नहीं, डिस्टर्बेंस आज है भी ना, सब डिस्टर्बेंस तो बाबा के हाथ में चल गए। हाँ, इहो ठीक कहली, हाँ। तो दौड़ के भीतरे घर में भाग गेली। केवाड़ी के दोबा में झांक के देखली कि अय्या से बतियाई सुनली कि हमर बियाह ठीक हो गेल है, अब इसमें जेठ में होएला है, अब बड़ी बढ़िया बर खोजायल है, अब आइए पास करके बीए में नाव लिखौले है। अब बाबूजी एगो फोटो लेके आयल हलन अय्या के देखावेला। मन करे कि भर नजर तनी हमू देखती हल, बाकी भीतर ही हुलसैत रह गेली। मने मन शिव जी से मनबैत रह गेली, आज भगवान हमर सुन लेलन, मन लायक बर घर दे देलन। यही सब सोचैत सोचैत एक तुरी देह गनगना उठल, लगे कि सौंसे देह में झुरझुरी हो गए। सोचा गेल हमरा कि उनकर फोटो देख के हम तो उनका प्रसन्न कर लेली, बाकी वो तो ना न देखलन है हमरा, ना हमर फोटोए देखलन है। कॉलेजिया लड़का, नया सोच नया दिमाग, कितने कॉलेजिया लड़की के देखले होतन, उनका देखे में हम बेस होए तब ना। अपन माए बाप के तो गदहियो प्यारा प्यारा लगे है। यही सब सोचैत रहली, सुतला में यही सब सपनों में आवे, उनके पंछहरी पड़ैत रहे, अंगुरी पर दिन गिनाइत रहल। माघ फागुन चैत बैसाख, अंत में जेठो आ गेल। घर में तुल तैयारी होए लगल। इंजोरा सतमी के बरियात आवे लाहल। दिन जाइत देरी न लगे। एक दिन बरियात दुआरी लग गेल। सभे कोई हंसैत खेलैत हलन, बाकी हमर करेजा धक धक करैत हल, ई ला ना कि नैहर छूट जाए, बाप मतारी सखी सलेहर छूट जातन, बाकी ई ला कि कहीं हम उनका प्रसन्न ना होब तब। बाकी इतनो पर हमरा सबूर ना धराइत हल, धुकधुकी लगले हल। बियाह के बेरा हो गेल। बर पालकी पर परिछाए आ गेलन दुआरी पर। माई चाची दीदी फुआ मौसी काकी सभे दौड़लन बर देखे परिछे। घर एकदम सुन हो गेल। हमरा भीरू खाली दैवा के बेटी बैठल हल अगोरिया में। एने ओने देख के गते से कहलक, ए फुआ तनी भुरकिया में है झाँक के देखा ना, फूफा कैसन सोहावन लगे हथु पटनिया मोर पहन के। ओकरा कहे पर तनी हमहू झकली, मुंह तो ना बाकी सौंसे देह लोकल। लाज के मारे आंख मुंदा गेल। इतने में सभे आ गेलन, मड़वा में लिया जाएला कपड़ा पहनावे लगलन। ओने कर्मठ कांड नधायल हल। पंडित जी जल्दी से जल्दी लड़की के लिया आवेला कहत हलन, कारण कि लगन के बेरा बीतल जाइत हल। जल्दी जल्दी कर्मठ कांड सब हो गेल। सुना हिया कि भाइये मड़वा में उठा के ले जाए है, बहिन के चौका पर बैठावेला। बाकी हमर करम में भाई कहाँ है? आजे हमरा अखरल कि भाई के का जरूरत हो है जिंदगी में। माई के कहे पर लड्डू गोपाल के राखी बांधते हली, संतोष कर हली, बाकी आज गोदी के उठावत तुरता ही फिर लावा छींटे के बात होए, के लावा छींटत। मड़वा में जाइत देरी लगल, बाकी कर्मठ कांड होए में तनिको विलम्ब ना भेल। चटपट सब फरिया देलन पंडित जी। लगल कि क्षण भर में रात बीत गेल, बिहान होए होए में सब फरिया गेल। ओहनी के जिद हल कि कन्या बेदाई होए के चाही, बाकी हमरा ही के चाल ना हल बियाह में विदाई के। बाबूजी बड़ी रोएलन गिड़गिड़ालन, बाकी बात पास भेल लड़के वाला के। लड़की वाला बेचारा हमेशा नीचे गिरल रहे, न जानी समाज के ही कहिया सुधार होए। बियाह हो गए, डोली गांव से बहरी निकल गेल, सब अरियतताहर घूर गेलन। माई बाबूजी पहले पर रोइत पिटैत घर ही रह गेलन। लगा है कि इतना दुख केकरो मरलो पर ना होइत होतई जितना दुख पालल पोसल जवान बेटी के विदा करे में हुआ है मतारी बाप के। डोलिया में कहरन के बतियाइत सुनली कि दांत पर दांत लगैत हल माई के। मन करे कि डोली से कूद के भाग जाऊं, अय्या के भर अखबार धर के खूब रोऊं। हमर मन के अजबे हालत हल। एकदम छूटैत मतारी बाप, सखी सलेहर, नैहर के लोक व्यवहार और दोसर दने एगो नया जिंदगी के सपना। बियाह में रेडियो मिलल हल। उनका जे साथे लेले बजबै चलैत हलन। बजरपरुआ रेडुइया वही घड़ी गाना गबैत हल, अपने साजन से वादा निभाना भी है, सामने एक नया जमाना भी है। कभी यहाँ कभी वहाँ के बात सोचैत डोली में दुबकल चलल जाइत हली। आगे आगे उनकर डोली है। देर लुक लुकाइत डोली लग गेल ससुरारी के दुआरी पर। टोला भर के मेहरारून कन्या देखे परिछे ला पहले ही से टकटकी लगौले हलन। परिछन खानी उनको बोला के हमरे डोली में बैठा दिया। नन्ही को के डोली, दू आदमी के बैठे भर जगह ना हल। देह में देह सटे तो देह गनगना उठे। का जनी मर्दाना जात के देह में कौन ऐसन चीज हुआ है। परिछन परिछन चुमावन मुँह जुठावन सब सलट गया। बड़ जेठ के गोड़ लाग के घर में ढुका दियली। वहाँ पहले ही से छोटकी ननद खूब मजे से घर सहियार के धैले हलन। फूल माला के मारे बिछौना तोपायल हल। सौंसे घर में घर धमधमाइत हल। हमरा लिया जाके वहीं बैठा दिया। लाज के मारे हम तो एकदम धंसल जाइत हली और चारू भर से सब बेटी सवासिन घेरले हलन। तनी देर बाद सभे बहरी चल गेलन। खाली बड़की गोतनी रह गेलन। घूंघा में मुंह ढुका करके गते से कहलन, तनी बेस से बोलिए बती है बबुआ जी से। पहले पहले ससुरारी आयल ह, बाबू जे पुस्तवा से सही सही बतई हूँ। पहला रात के बड़ा महात्म हुआ है औरत के जिंदगी में। इतना कह के उ सड़ से बहरी चल गया। दियट पर दिया धैल हल। हम गते से फूंक के बुता देली और अन्हारा में चुपचाप बैठ गए। इतने में चोए से केवाड़ी खुले के आवाज भेल। सोचली कि उनका छोड़ के दोसर के होते घड़ी। घूंघा तनी आउ नीचे तीर लेली। ठीके हल, वही हल। औते बोलन, यहाँ केहू ना है का? एकदम अन्हार है। हम चुपचाप बैठले रहली, दम सधले। लाज और डर के मारे लगे कि धरती में समा जाऊं। अगिन परीक्षा के यही घड़ी असली आयल है। करेजा धक धक करैत हल। बाकी बजर परुआ चुरिया जे चुप रहो तब ना। उ खन खना के बोलिए देलक। चूरी के झंझनी सुन के उ समझ गेलन। बहरी पाया पर टांगल ललटेन जा करके ले अयलन। हमरा भीरू एकदम सट के बैठ गेलन। पीठ पर गते से हाथ फेरैत फेरैत चट से घूंघा हटा देलन। दोनों गाल के अपन तरहथी में खिलौना नियत धर के बोलन, फूलमती तोरेला हम इतना दिन से छटपटाइत रह हली। जहिया से सुनले हली कि एगो दिन एको दिन एकक दिन गिनैत रहली। आज तू एकदम हमर हो गेला। तोर रूप के बखान तो ढेर दिन से सुन के कान तो हमर तिरपित होइत हल, बाकी आँख के देखे के मौका आजे मिलल। पहले हमरा भर पेट तनी देख लेवे दा। फिर एने ओने के बात बतियाए लगलन। तीर के गोदी में बैठा लेलन घूंघा ताने के। हम बड़ी कोशिश कैली बाकी फायदा न भेल। कहे लगलन कि हमरा सामने घूंघा काहेला तो नहीं था, हमरा ला तो तोर सौंसे देहे है, फिर मुंह तोप के आंख के काहे हमर तरसबै था। इतना कह के ललटेन आउ भीरू कर देलन। कबो हमर मुंह पर ताकत, कबो सौसे देह निहारत। लगे कि कोनो लइका मिठाई देख के ललचाइत होखे। हम तो लाज के मारे कुछ बोलिए न सकैत हली। फिर हमरा से पढ़ाई लिखाई के बात पूछे लगलन। हमर करेजा कांपे लगल। ऐसन लगे जैसे कोनो नौकरी के बहाली ला बोलावल गेली। पढ़ाई के एगो दूगो बात पूछलन जेकर जवाब हम न दे सकली। दीती कहाँ से हल? हमरा ला तो करिया अक्षर भैंस बरोबर। किताब कापी तो दूर रहो, सिलेटो पेंसिल के मुंह न देखले हली कहियो। बाबूजी सब कुछ कैलन, अपन औकात भर कैलन, बाकी लड़की के पढ़ावे के चाही एकरा पर कभी सपनैबो न कैलन। लड़का खोजलन कॉलेजिया और लड़की है गोबर पथनी। हमरा चुप देख करके उनकर रोखी बदल गए। घूंघा एकदम हटा देलन। जेहू तनी तोपायल हल। टुकुर टुकुर मुंह पर ताक के कहलन, तकते तकते खिसिया के कहलन, हमरा काम धंधा करे वाली दाई के जरूरत ना है। काम धंधा देख के माई खुश होतब, हमरा ला तो पढ़ाई लिखाई के महत्व है। देखत हिय दुनिया कहाँ से कहाँ जा रहा है। अब लइका लइकी में फर्क करके करे के जुग न रह गेल है। हमर सब संगी साथी पढ़ल हथ और उनकर बियाहो भेल है पढ़ले लड़की से। ओहनी के जमात में तोरा लेके पहुँचब तो कितना जग हंसावन होए, बुझै छ तू? हमर मूड़ी एकदम गड़ा जाए तोहनी के सामने। इतना कह के चुप हो गेल और चदर तान के सुत गेल। गुंतारी बैठल हम बड़ेरिए तकैत रह गेली रात भर आ लोर पोछैत रह गेली। बिहान होइते ननद गोतनी देवर सब खुरखुरा के समा गेलन एके दफे घर में। सब हंसी चल करे लगलन। रात भर के जागल हली, आँख इंगुर भेल हल, माथा फटल जाइत हल, बाकी ललछहू आँख के दोसरे औरत लगबैत हलन ओहनी। तनी मौका पाके छोटकी ननद कान में फुसफुसा के कहलन, हमरे क्रिया भौजी, केकरो से कहिया मत, भैया तोरा परेशान ना कल थू है, खरिहान में लुका के रोइत हल तू। बड़की भौजी कोठा पर से देखलथी तो इशारा करके बुला के पूछलथी तो कहलथी कि हमर करम तो खोपड़ी में भुंजायल है, ऐसन मेहरारू मिलल है। सुन के अय्या डटबो कल कि कन्हैया में का भेल है, कैसन गोर नार सुघर सुंदर टोहा मोहानियत कन्या मिललौ है, अब ई अगराई थे, अब का तोरा इनर के परी मिलतौ हल। हमर करेजा धक धक करे लगल। बाबूजी कहलन कि फूलमतिया के खूबसूरती देख के सब तो पा जाए, बाकी ई ना सोच ले हलन कि खूबसूरती सब कुछ ना है दुनिया में। उगे से डूबे ले कन्या देखे के भीड़ जुटल रहल, एने ओने केकरो ध्यान ना गेल। साँझ होइते गोरू बछरू नियत उहे घर में फिर ढुका दियली। हमर पेट में तो डर के मारे घोड़ा कूदैत हल, मन करे कि कहीं भाग जाऊं निकल के। जब उनके प्रसन्न ना ही हो तो हमर खूबसूरती कौन काम के। ससुरारी में दोसर साँझ बीत रहल हल, रात के इंतजार हल, आउ सभे कोई खा पी के निश्चिंत होके सूत गेल हलन। उनकर खोजाहट होए लगल। एक बैग सुनली कि वो कहीं चल गेलन है। दोपहरिया में कमीज पहन के निकलन हल घरे से, अभी तक लौटल ना हल। गांव भर में खोजा गेलन, केकरो ना मिललन। मेला बाजार यहाँ है ना कहीं की भीड़ में। टकटकिए में रात बीत गेल। दूसरा दिन खोजैत रहलन, बाकी कुछ पता न चलल। इनरा कुइया सब झका गेल, गढ़ी गुढ़ी सब खोजा गेल, कहीं पता न चलल। ऐसे ही दिन पर दिन बीते लगल। न अंडू के न पानी, नया नोहर ठहरली, केकरा से का कहूँ अपन मन के बात। असरा देखैत देखैत आंख भोथरा गेल। 10 दिन पर डकपीन के हाथ एगो चिट्ठी आयल। जगह के नाव ना हल देल, ओकरा पर पुस्काट हल लिखल। अय्या बाबूजी के मालूम कि पुतोह से तू ही जुड़ई है, हमर करम तो साधु सन्यासी बन के बितावे ला लिखल है। इतने बात लिखल हल पुस्काट में। माई छाती पीट पीट के रोए लगलन। बाबूजी मुंह लटकौले दूरा पर अकेले उदास बैठ गेलन। हमरा तो दांत पर दांत लगे लगल। लोग जाते दबावे लगलन, संतोष देवे लगलन कि मतारी से भीख मांगेला तो एक बार जरूर आवा है, तबे सन्यासी हो है, आज न कल तो अबे करतन घरे। बाकी ये सब बात सुन करके भी हमरा धीरजा न धराई थल, केहू अपन ना लगै छल। नैहर सासुर तबे सोहा है जब मर्दाना चाहा है, मर्दाना रहा है, ओकरा बिन तो सब फुसार है, सब कुअरत है। मतारी बाप तो कुंवारे भर के साथ हो है, बेटी बियहलन कुइया उड़हलन, अब नैहर पर कौन असरा। यही तरह दिन पख महीना साल बीत गए। उनकर असरे देखैत रहली। सेनूर टिकुली गहना गिठो सब तमाइत रह गेल। कहियो उठा के तनी देह में लगेबो ना कैली। उहे ना हथन हमरा भीरू तो ई सब कौन काम के। नहैला के बाद माई जी जबरदस्ती मांग में सेनुर ठेका देहलन। बस ओही ओतने भर हमर सिंगार रह गेल। मांग में सेनुर के परछाही भर बियाहल के निशानी रह गेल हल। एक दिन बड़की गोतनी से उनकर फोटो मांग के पूजा करेला सोचली। कहीं जाए द कि जाए द, उनका साधुए बने के अच्छा लगे छनि तो बनत, हम अपन जिंदगी उनकर फोटो के पूजा करके गुजार देब। बाकी ओहू न श्रद्धा हमर पूरे पैलक। सभे खिसियाए लगलन कि ओकर धर्म कर्म में विघिन पड़तै, सन्यासी के फोटो के पूजा ना करे के चाहिए, जियत आदमी के फोटो पूजा करना करेल बेस बात ना है। कुछ दिन बाद बाबूजी लियावे अयलन। जाए के तो मन ना करी थल तनिको, कौन मुँह लेके नैहर जाऊं। बाकी फिर एक दफे अनबोलता जीव नियत पगहा धरा दियलन, ई खूंटा से ऊ खूंटा पर चल गेली। मन करे कि जहर माहुर खा के जान दे दी हूँ, बाकी एहू करे में पापे बुझाए। का जनी पूर्वीला में कौन ऐसा काम कैले हली कि ई दिन देखे पड़े थे, आ अब यहाँ अभी जान दे करके अगिलो जन्म बिगाड़ ली हूँ। चारू बगल से लाचार मेहरारू जाल जात के कोई जिंदगी न है, मर्दाना ना है तो सब फुसार है। रो कान के जवानी तो गुजर जाए, बुढ़ारी आउ दुर्दशा के दिन हो, आगे नाथ न पीछे पगा। उनकर याद के परछाई जे तनी ललटेन के इंजोरिया में देखले हली, ओही भर हमरा सहारा रहल। ओही क्षण याद कर कर के सबूर कैले रहली। कबो बाबूजी पर खीस बरे, कबो आज के समाज पर। देखा सुना के ब्याह कैले रहतन हल तो ई गति ना ना होई, आज ई अधक्षणा ना ना सहे परित हमरा। बाकी बीतंत के अब सोचंत का रोए पीटेला रह गेल है खाली। अपन कर्म के अलावे हम आउ केकरा दोष देहूं। समय बीतैत हल, जेठ के महीना फिर आ गेल, तीसरा बरिस के जेठ। वही महीना जेकरा ला हम एक दिन आंख पसरले रह हली। गांव के एगो कहार कलकत्ता से भागल भागल आयल, रोइत रोइत बाबूजी से कहला कि का कहूँ मालिक, पहुना जी के समाचार पता लगल कि नौकरी करके बड़ी पैसा कमैलन कलकत्ता में। चहितन हल तो राज करितन हल फूलमती के मैया के साथे। बाकी उनकर स्वभाव के हम का कहूँ, अपने से कहूँ में हमरा लाज लगी थी। करेजा तो इज्जतदार घर के कहेला तो इज्जतदार घर के आदमी हलन, बाकी दिन रात दारू पी के रंडी के पीछे भागल चला हलन। काल्हे के बात कही थी, पुलिस के छापा पड़ल कलकत्ता के सोना गाछी में, 3-4 गो तो दरे पर धरा गेलन, ढेर हो गेलन। ई भागत हलन, पुलिस गोली चला देलक। हमक बका के पूछली, कारे भगेड़ना आगे उहो हलती गोलिया उनको लगल हलन। मुड़ी नेवा के गते से कहलक भगेड़ना, हाँ मैया जी, इहे ला तो हम आयल ही खबर देले। उनकर हालत बड़ी खराब है, पेटे में कसैवा गोली मार देले है। बाबूजी माई हाय हाय करे लगलन, हमरा तो कठमुर्की मार देलक। 3 बरिस से रोइत रोइत आँख के पानी सूख गेल हल, रोआइयो ना छूटित हल। भगेड़ना कहलक, अभी रोए धोए के बखत ना है मलकाइन, जल्दी से जल्दी तैयार हों, जल्दी चलूँ, दवा दारू के कुछ इंतजाम सोचल जाओ। दूसरा दिन हमनी सभे कलकत्ता पहुँचली, भगेड़ना के साथे बड़ा अस्पताल में। भगेड़ना तो देख ताक के गेबे कैलक हल, उनकर सीट भी हमरा लिया गेलक। पहुँचते माई छाती पर मुका मार के रोए लगल, सीट खाली हल। ओही जे बरंडा में मुँह तोपायल धैल हलक, अगल बगल बोलन कहलन कि रात ही खत्म हो गेल थू हल। गर्जियन के असरा देखल जाइत है, मन ना मानल। माई मुँह उघार के देखलक, देखते बेहोश हो गेल। हम खड़े खड़े ओंघड़ा गेली। एक दिन अबटन से पियर मुंह देखले हली, आज करिया मरल मुंह देखली। मांग में पड़ल सेनूर के परछाइयों हल से आज मेटा गेल। यही हल हमर विधि के विधान। हमने सब सुने हली अभी कहानी कुमार कीर्ति जी के सेनूर के परछाई। ये पहले ही बता दो कि कहानी 72-74 के है।